अलार्म की धुन से नहीं, स्वच्छता एंथम सुनकर यहाँ लोग जागते हैं। जब सफाई वाले भैया गाड़ी लेकर गलियों में आते हैं, तब लोग घरों से कचरा निकालकर हरे और नीले डिब्बे में डालते हैं। तो बोलो, अब बनेगा ना रायपुर नंबर 1? रायपुर रेलवे स्टेशन में आपका स्वागत है। कृपया अपने सामान का ध्यान स्वयं रखें। रेलवे आपकी संपत्ति है, इसका ख्याल रखें। आपका दिन मंगलमय हो। धन्यवाद। लइका मन के कहानी हरे, ओकर बाद में हमर मन के लायक कुछ बड़े बात सुनाहूँ भी, लइका मन के लिए कुछ जो सामने निकले वो बोलत हों। एक समय की बात है, एक नन्हा सा चूहा था जो घने जंगल की तरफ निकल गया अपने परिवार के लिए खाना तलाश करने। अगर मैंने जल्दी खाना ना ढूंढा तो मेरे परिवार को आज भूखे पेट सोना पड़ेगा। ओह, अब मैं क्या करूं? नन्हे चूहे ने हर कोना छान मारा। कभी वो इस गली में ढूंढे तो कभी उस गली में, लेकिन उस नन्हे चूहे को कोई खाना नहीं मिला। तो अइसे टाइप के हे। जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हो मोर मितान चैनल, एक ऐसे चैनल हरे जे ह छत्तीसगढ़ के अतेक बढ़िया बढ़िया सुग्घर सुग्घर कलाकार हो या जे मन ए छत्तीसगढ़ के माटी बर काम करत हे, ओकर मन से मिलवाए के काम करथे दिलीप जी मन ह मोर मितान चैनल के माध्यम से। त संगवारी हो, ए चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो अउ बगरा दो जम्मो डहान, अपन स्टेटस में राखो। अउ यही दुआ हे भाई कि ये चैनल अब फलत फूलत रहे अउ कभी मौका मिले हमन ला अउ एकर बर कुछ काम करे के। जी, जी। बहुत बहुत धन्यवाद।